हरहर खुटा में खुटा लोड़ी। एगो लड़का दिल्ली जात रहे घूमे खातिर हाँ कार से संतोष जी और चक्के में जब बक्सर से आगा भइल बक्सर से आगा सासाराम का नियारा पहुंचता मेन हाईवे से चढ़ के जाए वही रोड में है आ वही रोड में तले एगो खूब ब्यूटी आए है और ब्यूटी मैंने सुंदर होला हो तब अच्छा खूब सुंदर एगो लड़की ओकर ट्रेन छूट गए रहे लिफ्ट मंगलस हेलो मुझे लिफ्ट चाहिए कहले कहाँ रुका भाई कहले कहाँ जाना है कहले दिल्ली प्रधान जी मुझे भी दिल्ली जाना था क्या मैं चल सकती हूँ कहले जे आइए बैठिए आओ भैया गवा खोलिए बा पीछे में बैठे रहे लड़का अगला सीटवा खाली रहे वो पीछे में बैठ गए आइए महाराज दिल्ली पहुँचे पहुँचे में प्यार हो गए उहे लड़का आके अपना एगो मित्र से वापसी जब भइल त अपन विवरण बताओ त कहता जे असन एगो लड़की मिलल त जिला हेलो असन एगो लड़की मिलल त जिला हेलो दिल्ली घूमे जात रहवी कार से असन एगो लड़की मिलल त जिला हेलो उधो भैया ए विकी बाबू विकी सिंह असन एगो लड़की मिलल त जिला हेलो दिल्ली घूमे जात रहवी कार से प्रधान जी हमनियों के देखी विकी बाबू हार्दिक हार्दिक स्वागत अचक में नैना चार हो गए ना जाने कब कैसे प्यार हो गए अचक में नैना चार हो गए ना जाने कब कैसे प्यार हो गए बुखार करा तेरा बनाई के अरे बुखार करा तेरा बनाई के भाई विकी सिंह जी हजार हजार पुरस्कार देनी जेकर गीत लिखल है प्रभुनाथ यादव बिशनपुरी जी के माध्यम से पुरस्कार में हार्दिक अभिनंदन। फेस रहे देसी अनिल पांडे जी गणवार हमारा अनिल यादव जी प्रधान संघ के अध्यक्ष गणवार ब्लॉक का माध्यम से पुरस्कार बा हमारा बाबा भी पुरस्कार देने 500 बार बार नमस्कार। फेस रहे देसी विदेशी ड्रेस में और सब सुंदर लड़की अपना ऐसा एगो लड़की मिलल जिला हेलो ऐसा एगो लड़की मिलल जिला हेलो दिल्ली घूमे जात रहवी कार से भैया विनोद यादव जी बास्ती रोड बिशनपुरा ए माइक वाला हेलो
भाई विनोद यादव जी बिशनपुरा का धरती से पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। वाह लेनी देनी दिल के व्यवहार हो गए ना जाने कब कैसे प्यार हो गए लेनी देनी दिल के व्यवहार हो गए ना जाने कब कैसे प्यार हो भाई हमारा देश के ड्रेस ना है ना मैं विदेशी ड्रेस है ना इमल सनी लियोन हमारा भारत के ड्रेस ना है बाबूजी विकी बाबू मैं विदेशी ड्रेस है जितना कम से कम कपड़ा लागो ये घड़ी तो लंगोटी पहन ले लोग तारी सो हाँ जी स्विमिंग पूल में हमारा देश में साधु लंगोटी पर रहत रहले हो ये घड़ी हो लंगोटी पर खींच दे तारी से वही में रुई भरत अखिया में प्यार झलके ओठवा पहुंची रूप के समुंदर उबारी रूप के सुंदरता में उर्वशी बड़ी नहीं चल जा अखिया में प्यार झलके ओठवा पहुंची रूप के समुंदर बारी उर्वशी ऐसन को लड़की मिलल ऐसन को लड़की मिलल भैया किटू यादव जी असेकी का धरती से पुरस्कार देनी किटू बाबू का हार्दिक अभिनंदन शुभकामना ऐसन को लड़की दिल्ली घूमे जात रहवी कार से लेनी देनी दिल के व्यवहार हो गए ना जानी कब कैसे लेनी देनी दिल के व्यवहार हो गए ना जानी कब कैसे प्यार हो गए हमारा बुधो भैया प्रधान जी श्रवण कला हमारा बाबा अनिल प्रधान जी प्रधान संघ अध्यक्ष गणवार ब्लॉक बड़े बड़े पुरस्कार हार्दिक अभिनंदन शुभकामना आए आज तारीख आए हम हमारे कुंवर जी के प्रोग्राम बा अनिल प्रधान जी प्रधान संघ अध्यक्ष 8 तारीख के 9 भैया 8 के बा हार्दिक अभिनंदन शुभकामना अंतिम कड़ी में कहे के पड़ल जींस पैंट टाइट फिटिंग हिट किट जीट में आके बैठ गई हमारे उसे जींस पैंट टाइट फिटिंग हिट किट जीट में आके बैठ गई हमारे का चाहता रुसे जो हम पहले ही मर जाए मत असने को लड़की मिलल सजना है
तुलसी बाबा के परिवार से अनिल उलिन बाबू कहीं चली गए रहल का। अच्छा हमारा लालन भैया तुलसी बाबा के पुत पकड़ी सीपुर दिया अनिल बाबू ऐसा एगो लड़की